जी छपरा जिला में आइलू छपरैया भाव ना दिखैलू तो कुछ ना कइलू सब भाव छपरैया भावे में बा तो तनी डफरा के भाव में चले के भैया हो अरे की रुना झूना रुना झूना अरे की बाजी पायलिया हम माई की माई जब आवेली तो रुन झुरुन झुन पायल बाजेला कैसे हां अरे की रुना झूना रुना झून हेने से तू रहो आ तू होने जा होने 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 देखो लोक गीत में तो हो खबे करला तनी जागरण में भाव है उनके जागरण बाटे लेकिन भाव लगाए को कैसे आ जैसे घोड़ी घोड़ा दौड़ हो ना वैसे तो हम लोग तू लोग तो घोड़ी हो लोग घोड़ी दौड़ करे के कैसे तो अब घरावा में तो अब घरावा में कोई निशानाई हो धीरे धीरे घरावा में कोई निशानाई हो ए राजनैया कनी करे करू चटनी ऐसन पीसे के बा कैसे अरे रुना झुना रुना झुना बहर पानी हो आशीर्वाद ऊपर से दी कैसे अरे के परे आवे के परे आशीर्वाद संगे कमर हिलावे के परे आ तनी माई के भजन में भाव दिखावे के बा आ तनी कमर हिला के कैसे अरे कि रोना